से जन हमके संगे घटना घटता जब लॉकडाउन लगता सब काम चलते बा गाड़ी घोड़ा चलते बा दौरी दुकान खुलते बा बंद का होता हमन के गौनैया बंद होता कि सांस्कृतिक कार्यक्रम बंद करो बेसी भीड़ होता यही से कोरोना फैलता रैली में तो भीड़ नहीं कहूँ रैली में के जाता 1-2 लाख लोग जाता तो उससे कोरोना थोड़े हो गौनई में 500 लोग जुटता कोरोना फैला के चल जाए हमन के तब ब्यास न हो जाए 2-4 हजार बच जाला तो हमन के 2-3 महीना घींच दे दिक्कत है लोग हो जाता ओमे एगो बारे अनिल भाई इत एक दिन अपना घरे लगले कोबी खातिर रोव घुलिट के रोवे लगले और मेन बात कि लोग के घरे तो आदत बा खाए के आलू गोभी आलू पटल मटर पनीर आ घरे पपिस्तो के व्यवस्था हम कहीं रोआ मत भैया हां तले गुलर के चोखा खींचो गुलर चोखा रोआ मत साग भात तले खा तले लेकिन तनी गणेश जी के बुला ले हल जरूरी बा आज व्यवस्था वैसन हो गइल बा अब हेने बुझाता कि हम बानी बिहार में बानी होने जाते तो बुझाता कि हम बॉर्डर में क्यों चल हमने के बॉर्डर पे बानी है